एगो किसान खेती कैले से पहले उन्नत किस्म के बिया, उन्नत किस्म के खाद, उन्नत किस्म के खेत तैयार, उन्नत किस्म के सिंचाई के साधन कैले के बाद भी खेत में भी कीड़ा लग जाई, खेत में बीमारी लग जाई, खेत में जानवर आके घुस जाइए सा और प्राकृतिक रूप से खरपतवार अपने आप उपज जाला। किसान छोड़ी ना खेती, काहे से उ जानता कि एकरा से निकले के तरीका का बा। नमस्कार, प्रणाम, गोड़ लगतनी। हमार नाम है के चौहान, भोजपुरी में पहला मोटिवेटर। रौरत जानतनी बात आज निराशा से निकाले वाला वीडियो बनातनी, बहुत पावरफुल वीडियो बा। पूरा देखे, यकीनन रौरा दिमाग के बत्ती जल जाई और रौरा निराशा से आशा की ओर निकल जाए। तनी से हम बहुत स्पीड से आज बोले की कोशिश करें, बात बहुत ज्यादा बा, समय कम बा। रौरा जानता नहीं, क्रिकेट की भाषा में कुछ समझावल चाहता नहीं। क्रिकेट में 11 गो खिलाड़ी, विपक्ष के 11 गो खिलाड़ी एगो बैट्समैन के आउट करे के पूरा जी जान लगा दिला। समस्या 11 बैट्समैन अकेला, ओकरे लगे बस का बा एगो बैट बा और अंदर आत्मबल और साहस तकनीकी बा। बार बार और यॉर्कर आई, बार बार बाउंसर आई, बार बार बॉल स्विंग करी, बार बार कैच आउट भइले के डर, बार बार रन लेहले के दौरान रन आउट भइले के डर, बाउंड्री पर कैच भइले के डर, एकरे बावजूद शतक बना देला। क्रिकेट की बात अगर हम करता नहीं तो एक और उदाहरण दिया चाहता नहीं। दिल्ली और कर्नाटक के एगो मैच चलत रहे, एगो खिलाड़ी 46 पर रहे, 46 रन पर नॉट आउट। सांझी का घर से फोन गए, पिताजी के देहांत हो गई बा दिल्ली से। माताजी कहले कि जल्दी आ जा। बहुत सोचले के बाद से वो अपना कोच राजकुमार शर्मा जी के फोन कैले, जो उनकी कोच वगैरह सिडनी में रहना। कोच से पूछले कि का करी, कहले कि देखो जौन होके के बा हो गइल बा। काल के मैच बहुत टर्निंग पॉइंट पर बा। अपना देश खातिर, अपना टीम खातिर, अपना आप खातिर तरह मैच खेले के पड़ी। मैच खेलने के बाद तू चल जाइए। पूरा मैच खेलने 96 रन बना करके आकर के अपने पिताजी के अंतिम संस्कार कैले। समझतन कितना बढ़न। उनके नाम विराट कोहली। अगर विराट कोहली अगर वही दिन वो डिसीजन ना ले रहते हैं तो शायद आज हम उनके चर्चा ना कैले रहती, या चाहे बहुत सारा लोग उनके चर्चा ना करें। तो विराट कोहली डिजर्व करते रहे कामयाबी खातिर। एक और बात, रउरा भगवान के तो जानते बानी, मानते बानी, मंदिर में जानी। एगो काल्पनिक लेकिन बहुत ही पावरफुल स्टोरी बा। एगो मूर्तिकार पत्थर उठौलस, छेनी हथौड़ी से लागल होके सांचा बनावे भगवान के। पत्थर में से बार बार पत्थर टूट जा, पत्थर में से आवाज आई कि भाई हमरा के मत छेड़ा। मूर्तिकार पत्थर उठा के साइड में रख दिले, दूसरा पत्थर उठौले, फिर वह छेनी हथौड़ी से बजावत भगवान के स्वरूप, भगवान के रूप गढ़ दिले। एक खरीदार अइले, कहले भगवान के जौन भी उनका से ले जा करके जब भगवान के गाड़ी में रखे लगले, नजर पड़ल दूसरा पत्थर पर। पूछले हाई पत्थर कैसन बा? कहलस कि हमरा कोनो काम के नहीं खे। कहले कि ठीक बा, इहो पत्थर हमरा के दे दा फ्री में। ठीक, फ्री में वो पत्थर ले जा करके भगवान के मंदिर में स्थापना भइल, लोग पूजा करे लागल। आ वो पत्थर ले जा करके साइड में रखा गई कि जब भी केहू के नारियल फोड़े के होई तब वही पर फटाक फटाक नारियल फोड़ाए लागल। यही से हम कहता नहीं, समस्या छेनी हथौड़ी जे जितना सहिली भगवान बन जाई, मतलब पुच्यवन हो जाई, मतलब कामयाब हो जाई। आज जे ना छेनी हथौड़ी झेल पाई, ओकरे ऊपर गांव के लोग, परिवार के लोग, साथी संघाती, रौरा दल पार्टी, रौरा कंपनी के लोग जितना भी ब्लेम वाला नारियल हुई सब रौरिये ऊपर फोड़ी। या तो रौरा ब्लेम वाला फोड़वाए वाला नारियल वाला पत्थर बन जाई, या तो तनिया सा संघर्ष, तनिया सा चोट सही के कुछ न कुछ बन जाई। अगर ई गुण रौरे अंदर बा तो रौरा जरूर कामयाब होखे लागे। समस्या का जी, समस्या एगो सोच है। कितनो रौरा चिंता करी, एगो समस्या के समाधान चिंता से ना निकली, लेकिन चिंतन से चिंता के रौरा हटा सकेनी, रौरा कोनो न कोनो आइडिया निकाल सकेनी। एक और दृष्टांत हम बतावल चाहता नहीं। 1809 में एगो बालक अमेरिका में पैदा होता। तमाम नाकामी के बाद 9 साल के रहने तो महतारी मर गईली। जब वो 27 साल के भइले तो जौना लड़कनी से उनके प्यार रहे, प्रेम रहे, वो लड़की मर गई। और तनी सा बढ़न भइले तो वो पैरालाइज हो गई, उनके फालिस लाग गई।
ओकरे बाद से वो बिजनेस करे खातिर अपने संगतिया से उधार लेके बिजनेस कैले, नुकसान हो गई तो उ नुकसान के पैसा लगा पूरा कैले में 17 साल नौकरी करके तब वो पैसा उनके दिले। ओकरे बाद से जब वो चुनाव लड़े लगल तो लगातार 8 गो चुनाव हार गए। ओकरे बाद जब वो जीतले तो अमेरिका के महान महान राष्ट्रपति अब्राहम लिंकन के रूप में पूरा दुनिया आज वो जानता और उनका जीवन से लोग प्रेरणा लेला। रउरे अंदर बा इतना क्षमता। अब्राहम लिंकन अपने दोस्त के एक बेर एगो चिट्ठी लिखले रहले, हे मित्र, हमरे लगे इतना दुख बा कि अगर हमरे दुख के दुनिया में बांट दिया जाए तो सारा लोग दुखी हो सकेला। इतना दुख बा हमरे लगे, लेकिन एकरे बावजूद हमरे लगे 2 रास्ता बा, या तो हम सुसाइड कर ली आ नहीं तो लड़ करके परिस्थिति के बदल दी। और लड़ के परिस्थिति के बदल ले आ एगो आंदोलन रहे, इतना बड़न एगो काम कर। दास प्रथा अमेरिका में बहुत बड़न बीमारी रहे, दास प्रथा के खत्म करे वाला अब्राहम लिंकने हुए। तो रौरो ये सब कह सकेनी, रौरो इतिहास रच सकेनी। बस अपने समस्या के रौरा खाली दूसरा के दोष मत दी। सारा आज जरूरत जहां भी बानी ना, जौने रूप में बानी, जौने लेवल पर बानी, जौने कद के बानी, ओई में सबसे बड़न कारण रौरे बानी। आ रौरे अपन कद बढ़ा या घटा सकेनी, दोसर केहू कुछ ना कर सकेला। एक और बात हम रौरा से कहल चाहतनी कि रौरा धान के खेती जानतनी नु, धान के खेती पानी में डालल जाला। अगर वो धान चाहे कि हम पानी में ना जाई आ धान हम फसल तैयार कर दी तो ये संभव नहीं है। एक और बात कि पानी से याद आ गई कि एक आदमी पानी में उतरल आ डूब के मर गए। का लगता वो पानी से डूब के मरल ना, ओकरा तैरल ना आवत रहे, यही से डूब के मर गए। अगर जकरा लगे तैरे के गुण होई वो पानी में ना डूबी। तो रौरो अगर समस्या से निकले के गुण जानता नहीं तो समस्या कुछ नहीं है। बस सोचले कि वो तरीका बा, सोचले कि तरीका रौरा बदल दी तो रौरा कामयाबी की ओर निकल जाए। आ जब जब रौरा के परीक्षा हुई तब तक परीक्षा मतलब दूसरे की इच्छा। जितना लोग भी बा, चाहे वो सेना में जात होखे, चाहे सीए वकील, चाहे कोनो नौकरी होखे, तो परीक्षा होला नु। केहू ही कहे हम परीक्षा देवे न करे आ हमरा के कोनो मुकाम मिल जाए, ऐसा संभव नहीं है। तो रौरा परीक्षा देवे खातिर हर समय तैयार रही। बार बार कितना बेर फेल हो गए बनी, 2 बेर 4 बेर 6 बेर 8 बेर 10 बेर 50 बेर ना, जीवन भर रौरा अगर फेल होता नहीं तब वो रौरा निराश होले के गर्ज नहीं है। काहे से कि जौन रौरा कल चाहता नहीं वो सिर्फ रौरे कह सके नहीं, दोसर केहू ना करी। राउर युद्ध बा, रौरे लड़े के बा, दोसर केहू राउर युद्ध ना लड़ी तो का लगता कि रौरा निराश रहे तो निकल जाए निराशा से ना। निराश से निकले खातिर नदी के एक घाट से, निराशा वाला घाट से अगर आशा वाला घाट पर जाए के बाद तो रौरा पानी में कदम डाल ही के पड़ी, तब जाकर के रौरा ए पार से ओ पार जाए। तो अगर हमारे वीडियो रौरा से कुछ भी थोड़ा सा भी अगर मनोबल बढ़ाओ तो क्या तो चैनल के सब्सक्राइब करें, जरूर करें, लाइक करें और शेयर करें। और वह लास्ट में एक बार फिर से हुए निहोरा, निवेदन, रिक्वेस्ट और गुजारिश, भोजपुरिया लोग पिछड़ापन के निशानी नहीं है। भोजपुरी बोले वाला लोग बढ़न बढ़न इतिहास रचले बा, रौरू रचेब, हमहू रचेब। सब लोग संगठित होके एकत्रित होके जा करके अपने अपने समस्या से लड़े के बा। सगरी भोजपुरी लोग जी जौना मंच पर होके भोजपुरी के प्रयोग करो, भोजपुरी के सम्मान बढ़ाओ और आपन सम्मान बढ़ाओ। नमस्कार, प्रणाम, गोड़ लागतानी।